त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के डेट में छत्तीसगढ़ी लोक संस्कृति विधा में पंडवानी ला बहुत बड़े महत्व बताए जाथे। अउ हमर बीच में उपस्थित आज वीडियो में देखे ला मिलही, छत्तीसगढ़ के मतलब गरियाबंद जिला के कम उम्र के अतेक सुमधुर आवाज के लोक गायिका, पंडवानी लोक गायिका। तो बिल्कुल आप मन बगल में देखत हो बहन खड़े, तो बहन आप छोटे से अपन परिचय बता देतो। अच्छा, जय जोहार संगवारी हो, राधे राधे। जी। मैं कुमारी रोशनी नागवंशी, जी। पंडवानी गायिका, जी। ग्राम बोरिद, विकास खंड फिंगेश्वर, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। जी। अउ कुछ नहीं कहना चाहन, बाकी वीडियो तो हमर बड़े वीडियो में देखे ल मिल जही। तो आप एक ठो गाना बस गा देतो अपन पंडवानी ला। अच्छा, हाँ, मैं पंडवानी च गाहूँ, बट राम भगवान वाला है वो। जो भी होय आपके मन से। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय। जय। सिया राम कहिके, सिया राम कहिके, बिता ली गा उमरिया, बिता ली गा उमरिया। कच लोइहा काया के तोर का ठिकाना हे हो, कच लोइहा काया के तोर का ठिकाना हे। पढ़ ली रामायण अउ सुन ले ना गीता, पढ़ ली रामायण अउ सुन ले ना गीता। हरि के भजन बिना तोर जिनगी हे अबिरथा, हरि के भजन बिना ये जीवन हे अबिरथा। राम नाम कहिके, प्रभु नाम कहिके, बिता ली गा उमरिया, तैं छोड़ माया दुनिया। कच लोइहा काया के तोर का ठिकाना हे या, कच लोइहा काया के तोर का ठिकाना हे, कच लोइहा काया के तोर का ठिकाना हे। बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय, भक्त माता कर्मा की जय। बहुत बहुत शानदार हमर छोटे बहन रोशनी नागवंशी जी के। तो वीडियो ला यही पसंद करथन, वीडियो आप मन ला कैसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ। अउ हमर रोशनी नागवंशी ला बिल्कुल बड़े पद में लेगव रे भैया, बड़े पद में है लेकिन वो बड़े पद में। मया दुलार देते रहो संगवारी हो, आशीर्वाद बनाए रखो।